सिंध जी तारीख़ ते तहक़ीक़ जे सिलसिले में रुख सिंधी दोस्तनि साथियुनि भाउरनि ऐं भेनरुनि सां मुखातिब आहियां। सभिनी खे मुंहिंजे तरफ़ां सलाम पहुचे। अॼु पाण अंग्रेज़नि जे कब्ज़े खां पोइ अंग्रेज़नि तरफ़ां सिंध जी हैसियत अलॻि वतन वारी ख़तमु करे उन खे मुंबई सां मिलाइण बाबति ॻाल्हि ॿोल कंदासीं त हुननि इहा छो ज़रूरत महसूसु कई, छो ईअं कयो। ॻाल्हि ॿोल शुरू करण खां अॻु सभिनी खे गुज़ारिश आहे त जिन दोस्तनि चैनल सब्सक्राइब न कयो उहे चैनल सब्सक्राइब कनि, पंहिंजे दोस्तनि सां शेयर कनि, वीडियोज़ मुकमिल ॿुधनि ऐं पंहिंजा राया ॾियनि त जीअं पाण हिन सिलसिले खे अॻिते वधाए सघूं। हाणे अंग्रेज़नि 1843 में सिंध फ़तेह कई। उन वक़्तु हिते जेका हुकूमत हुई उहा टालपुरनि जी हुई, जिन सिंध खे 3 हिसनि में विराए खयो हो, उते हुकूमत कंदा हुआ। खैरपुर, मीरपुर ख़ासि ऐं हैदराबाद में उन्हनि जूं जेके से हुकूमतूं हुयूं। सिंध जो जेको वतनी तसवर हुयो, हिकु क़ौमी तसवर हुयो, उनखे टालपुरनि जे दौर में तमामु घणो छीहो रसियो, नुक़सानु रसियो। छाजे करे जो हुननि जे अंदरूनी पंहिंजनि घरेलू ख़ानदानी तज़ादनि सिंध ते असरअंदाज़ थिया। उहे तज़ाद जंहिंमां अंग्रेज़नि फ़ाइदो वरितो। हाणे जॾहिं अंग्रेज़नि सिंध फ़तेह कई त उन वक़्तु हुननि सिंध फ़तेह कई मीरनि खां, टालपुरनि खां, ऐं टालपुर हुया मुसलमान। ऐं हिते ख़ासि करे अंग्रेज़नि सां सिंधियुनि जंगियूं जोटियूं। सिर्फ़ु मीरनि जे लश्कर न या मीर हुक्मराननि जे लश्करनि न, पर थरपारकर में सोढनि राणनि सभिनी गॾिजी मुक़ाबला कया। इन करे हिननि सिंध जी वतनी हैसियत ख़तमु करण जो फ़ैसिलो कयो। पहिरियां त हिननि 1843 में सिंध खे सूबाई हैसियत ॾेई हिंदुस्तान जो हिकु सूबो बनायो। उनजो जेको पहिरियों गवर्नर हुयो सर चार्लिस नेपियर, उनखे मुक़ररु कयो। पोइ वरी 1847 में सिंध जी सूबाई हैसियत ख़तमु करे उनखे मुंबई सूबे सां मिलायो वियो ऐं सिंध जी हिकिड़ी अलॻि वतन जी हैसियत ख़तमु करे उनखे कमिश्नरेट करार ॾिनो वियो। ऐं हिते परनगल आहे, उनखे सिंध जो कमिश्नर मुक़ररु, माना हिकिड़ी डिवीज़न जी, हिकु वतन खे डिवीज़न जी हिननि ॾिनी हैसियत। हाणे इहो सिंध अंग्रेज़नि इन करे कयो छाजे करे जो हू हितां जे मुसलमान हुक्मरान जेके हुया उन्हनि खां सिंध फ़तेह कई ऐं हू सिंधियुनि खे कब्ज़ो कनि पिया। हाणे सिंध जी मुल्की हैसियत जॾहिं ख़तमु कई वई, उनखे कमिश्नरेट करार ॾिनो वियो त सिंधियुनि में उनजे ख़िलाफ़ु हिकिड़ो तमामु घणो कावड़ ऐं क्रोध पैदा थियो। सिंधी अंग्रेज़नि जे इन जेका क़दम खे सिंध वतन जे ख़िलाफ़ु सम्झणु लॻा। हितां जे रहनुमानि सिंध खे मुंबई खां अलॻि करण जी जदोजहद जी शुरूआत कई, जंहिंमें पोइ अॻिते हली हिंदू मुसलमान सभु गॾिजी पिया। सभिनी सिंध खे पंहिंजो वतन करार ॾींदे मज़हबी फ़र्क़ु पासे ते रखी हिकु क़ौम जी हैसियत में उन जे ख़िलाफ़ु मुंबई प्रेसिडेंसी जे ख़िलाफ़ु जदोजहद कई। जंहिंखां पोइ सिंध खे जेका अलॻि सूबे जी हैसियत ॾियण लाइ 3 मार्च 1936 ते हिकिड़ो फरमान जारी थियो। माना अलॻि सूबे जी मुंबई खां जुदा करण जी सिंध जे जदोजहद खां पोइ, मज़ामत खां पोइ 3 मार्च 1936 ते अंग्रेज़नि सिंध खे अलॻि सूबे जी हैसियत ॾिनी, मुंबई खां जुदा कई। जंहिं मूजिबि 1 अप्रैल 1936 ते सिंध खे सूबाई हैसियत ॾिनी वई ऐं 90 सालनि खां पोइ सिंध जेको आहे सो वरी ॿीहर हिकु सूबो या हिकु वतन जी हैसियत में अॻियां आई। ऐं आख़िरी उनजो जेको कमिश्नर हुयो उहो गब्सन हुयो, जंहिं जेको आहे सो जेको आख़िरी कमिश्नर हुयो सिंध जो जॾहिं डिवीज़न जी हैसियत में, कमिश्नरेट जी हैसियत में, उहो गब्सन हुयो। उन जे जाइ ते सर लांसी लॉर्ड ग्राहम खे गवर्नर सिंध मुक़ररु कयो। माना सिंधियुनि जी गॾियल जदोजहद खां पोइ सिंध खे मुंबई खां जुदा कयो। हाणे सिंधियुनि
वटि अंग्रेज़नि ख़िलाफ़ु एॾी नफ़रत मौजूदु हुई जो सिंधी हुननि जे तइलीमी इदारनि में तइलीम न पिराईंदा हुया। जॾहिं त अंग्रेज़नि तरफ़ां जेके जदीद स्कूल सिस्टम शुरू कयो वियो, तइलीमी सिस्टम शुरू कयो वियो, उन मां हिंदुनि फ़ाइदो वरितो। पर मुस्लमान जेके हुया उन्हनि खे पंहिंजे लीडर गुमराह कयो। जॾहिं त तइलीम सां त का वेड़ी कान हुई, उन सां त का नफ़रत ई कान हुई। नफ़रत अंग्रेज़नि खां हुई, पर उन नफ़रत खे वरी तइलीमी अंग्रेज़ जे तइलीमी सिस्टम ॾांहुं मोड़ियो वियो, जंहिंसां सिंधी माण्हुनि ख़ासि करे मुस्लमाननि खे सख़्तु नुक़सानु रसियो। ऐं वरी उहो वरी सिंधी मुस्लमान सम्झंदा त इन असांजे जेको आहे पोइते पवणु, तरक़ी न करण जा वरी जेके हिन से ज़िम्मेवार हिंदू आहिनि। छाजे करे हिंदू मुस्लिम तज़ाद त मौजूदु हुयो। हाणे इहे जेके तज़ाद हुया, उन्हनि में तज़ादनि में रुॻो अंग्रेज़नि जो किरदारु न हुयो। इहे तज़ाद पैदा करण में इन्हनि में असांजो पंहिंजो बि किरदारु हुयो। असां माण्हुनि जूं पंहिंजूं कमज़ोरियूं हुयूं। जेकॾहिं असां सिंधी हिंदू ऐं मुस्लमान गॾिजी करे हिन वतन जे हवाले सां सोचियूं हा, हिकु मुतहद क़ौम जे हवाले सां सोचियूं हा, त इहे तज़ाद पैदा न थियनि हा। असां अंग्रेज़नि खे हिन खिते मां बेदख़ल करण लाइ वधीक मज़बूती सां जदोजहद करे पिया सघियासीं। बहरहाल असांजी मुंबई प्रेसिडेंसी बाबति ॻाल्हि ॿोल हुई त उन जदोजहद रंग लाथो ऐं बरसगीर जे विरहाङे खां थोरो अॻु ई सिंध जेको आहे सो 1936 में, ही 47 में थियो, 1947 में विरहाङो थियो। उन खां 10-11 साल अॻु सिंध मुंबई प्रेसिडेंसी खां जुदा कई वई। उनजी कमिश्नरेट वारी हैसियत ख़तमु करे उनखे सूबे जी हैसियत ॾिनी। अवां जी वॾी वॾी महिरबानी। ईंदड़ वीडियो ताईं इजाज़त।